बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। करती हमारे विठ्ठल मामा आणि हे बंजारा समाज मत कोनी, ओन प्रत्येक समाज ओळख, ओन मारवाडी ओळख, ओन पारडगामेर व्यापारी परतुरेर से, कदीर बापू, वैजनाथ दादा का सेन ओळखते। आणि सात्विक वारकरी संप्रदाय वैष्णव तो नामकरण मिलगो आणि ओर आणि ती बेटी आणि सचिन पवार पदरे म छा, हरिभाऊ नेहमी फरतो तो आणि तर असो परिवार मामारो तरी कार्य घडा मारो छ। ये जन ई श्रेष्ठी तांडा रामराव बापूर मुखेर वात छ, ई श्रेष्ठ तांडो छ। आणि ई जे नाम देरो जगभर छ, ए मामारो कार्य आज अंगणेर माई हमारे गणेश भी बोलो आणि तर खूब विचार मांडो। जो हमारी संस्कृति जे रूढी तो बदलती जारी छ, वो जमानेर माई वसे पद्धती पर आणि हमारी याडी भेने आणि हमारी संस्कृति वसो आणि हमारी रमती येती हमार समाज, ई समाजेर आज रूढी बदलती जारी छ। आज कुवेरो कम्प्युटर सायन्सेरो जमानो छ, अज्ञान पडेर माई तर जे किंवा जारो व्यसनेर माई बे भुलवेरो, तर साधू संत महंत पेशी रामराव बापू, गुरुदेव चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवा भया रामराव बापू, ए समाजेर देव वेगे। सेवा भया महान मोठो जेर 15 फेब्रुवारी जेर कार्य तमार मुलकेर माई खूब चालरो छ। 15 फेब्रुवारी सेवा भया समाजेरो देव आणि रामराव बापू महान मोठे संत वेगे। आज योगानंद बापू छ, विठ्ठल गुरु बाबा छ। तर ये संन्यासी प्रत्येक साधू ओ समाजेर साधून कलंक लागो, ए बंजारा समाजेर साधू एने डाक छेनी। आज भी हा योगानंद बापू छ, रामराव बापू चलेगो। आणि आज बंजारा समाजेर जो महंत, जो काशी पोहरादेवी आणि आज वतेर आज महंत बाबूसिंग बापू। तर जेर हातेर माई आज जगेर गादी छ, दोरी छ, आणि उ बंजारा समाजेरो भू वैकुंठ तीर्थ काशी, आणि पोहरादेवी समुद्रेर पर मलाण छेनी, पोर्याकडे सही मातो टेकेन जागा छेनी। वसंतरावजी नाईक जन्मेन आयो, हुने याडी फुलसिंग नायक, आणि जन पोहरारी वारी किदे, बामणलाल महाराजेर आशीर्वादेती, जना हुने याडी फुलसिंग नायकन आशीर्वाद दिने, प्रत्येक समाजेन देणगी, वो पोहरावाळेर छ, विसरसिंग बापू, आणि वतन भक्ती किदो, जो उंदे नगारा पडेच कला गोरमाटी समेक, ई उपकार पोहरावाळेरो छ, पोहरावाळेरे आशीर्वाद वाया जायनी, आशीर्वाद महाजगदंबा साती भवानी, आणि जेर पुठेलार छ, जगद्गुरु सेवालाल भगवान की, याडी जगदंबा माता की, गुरुदेव चैतन्य शक्ती रामराव बापू की। हे पोहरा गडेना चालो रे चालो। हे धुळीरो अंगोरा घालो रे, ये मने ना बोलो। हे धुळीरो अंगोरा घालो रे, ये मने ना बोलो। कती पूछो भगवान, तू कतरीस? म जत मारो नंगारा वाजिय। Hello, hello. वत रियू, जत मारो भंडारो री एकाला प्रसाद वो ठिकाणे पर रियू। आणि जत मारे धुणीरो अंगारा आणि वत म रियू, तीन जागे पर सेवा भाया छ, समाजरो देव छ, समुद्रेर पर मलाण छेनी। हमारे कल्पभक्त सेवा भायारो हमारे आदरणीय भीमरावजी महाराज आणि नेम धरवेर माई तर मंगळवार उपास करन नेम धरवेर माई रामराव बापूरे तत्वेम चालल हमारे भीमराव महाराज और सामती एकी सप्रेम भेट देन आशीर्वाद, आशीर्वाद। याडी जगदंबा सेवा भाया ए समाजना तळान माटी कीर्ती बरोजी कराई। आणि ये धुणीरे अंगारा मा एवढी शक्ती छ, मुये मुर्दे जिवंत होते भाया के दरबार। हा। यो अंगारा मा एवढी शक्ती छ धुणीरे, काळ कंठ सात समुद्रेर पर टळ। वो धुणीर माई सेवा भाया, जे जगदंबार धुणी चात, वो धुणीर माई लाख प्रकारेर वल्ली उत्पन्न करगो रामराव बापू। बेमारी तो 60,000 छ, पण 1 लाख प्रकारेर बेमारी वो धुणीर अंगाराम ताकद छ। एर ऊपर हमारे आणि माजी सरपंच बबनरावजी राठोड आणि मना उदाडे मोबाईल पर बोलवू आणि ओर 15 फेब्रुवारी वात मी बोलवतो, पण ओवडी तारीख बेतागी। तर वो हमारे माजी सरपंच सामुती, बबन सामुती, 101 रुपया सप्रेम भेट देणगी हमारे मंडळीना आशीर्वाद, आशीर्वाद। हमारे लाला भेनोई तरदे आणि हमारे लाला भेनोई सामुती, लाला भेनोई चव्हाण, 11 रुपया सप्रेम भेट देणगी आशीर्वाद, आशीर्वाद। भगवान जगद्गुरु सेवा भाया समाजेर नीती। ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संवत्स वेद्यात्मरूपा। देवा तुझी गणेशु सकल अर्थमती प्रकाशु, मने निवरती दासो अवधारी जोजी। याडी जगदंबा सेवा भाया महान मोठो उपकार महा जगदंबारो। आणि जना केनोता आणि जना चार अवतार भीमा नायके आणि जना गवळा घरेमा धानू सात, राजघराणेमा सुरा सात, गोरवटेमा सेवा भाया शंकरेर अवतार, सेवा भाया अनुकूल ह्यो, जना पेल धुणी बाळो हीरा नायक, 100-150 वर्ष बचोविये जगदंबारी सेवा चाकरी, हमार लक्ष्मण महाराजेन धुणी जगदंबार सेवा उद्भूत बाळो। जगदंबा प्रसन्न हुई कोनी, हीरा नायकरो बेटा आंगा काळू नायक, ऊ 100-150 वर्ष बचो। ऊ जगदंबारी धुणी बाळो, जगदंबा पाई कोनी। तिसरे पिढीर माई ओरो काळू नायकर बेटा रेवा नायक, ऊ धुणी जगदंबा बाळो, दिवो लगायो, अगरबत्ती, सेवा चाकरी कीधो। जगदंबा पाईच कोनी। चौथी पिढी रामजी नायकेन जगदंबा पाई, जना भीमा नायकेर पेट सेवा भाया जलमेन आयो, जलमेन आयो। कवर किसनेर कनकवाडीर माई बोला, पवराम बोला, दो चव्हाणेन करा। आवडा आत्रारो समंदर, तो हमारे किशन भाऊ चव्हाण सामुती, किशन खिरू चव्हाण, ओर सामुती 51 रुपया सप्रेम भेट देणगी आशीर्वाद। हा, ए मामारो मोटो जमाई हमारे नंदू भाऊ, नंदकुमार आडे, एरे सामुती 101 रुपया सप्रेम भेट देणगी हमारे मंडळी आशीर्वाद, आशीर्वाद। हा, सुरेश सुखलाल राठोड, एरे सामुती 21 रुपया सप्रेम भेट देणगी आशीर्वाद, आशीर्वाद। ए चिणा पटाणेरी चवानी अडी दोना। ए घडी घडी ध्यान लगाऊ अडी दोना। ए पावन वेगी भीमा नायकेना। ए चिणा पटाणेरी भवानी अडी दोना। ए घडी घडी ध्यान लगाऊ अडी दोना। ए छ। काशी की कला जाती थी मथुरा में जत होती थी, अकेला शिवाजी नहीं जलमता, सबके संता होती थी। हाँ। हमारे जगतगुरु सेवा भया जन्मेल लाई याडी जगदंबा, अर्धी मातृका मूळ माया, ए बेटी जको जगदंबा छ, ए बेटी जको जगदंबा छ, ए मीराबाई जनाबाई छ, ए सामकी याडी छ, ए पुतळा याडी छ। धर्मणी याडीन सारी लोक जगेर से पृथ्वीर लोक याडी कछ। पुतळा याडीन सारी लोक याडी कछ, सामकी याडीन सारी लोक याडी कछ। आणि या से माऊली ए आपणे समाजेर माई वेगी, नामकरण चलेगी। हमारे सचिन आडे ए मामारो पोतो आणि तर मामालार नेहमी परतुरे माई नेहमी फर सचिन, स्वस्त धान्य दुकानदार आणि हमारे सचिन सामुती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, हमारे मंडळीन आशीर्वाद। 1985 ने तांडेर माई आतो। 25/5/1985 न आता रामराव बापू आतो ठिकाणे पर। तर आणि तर उद्धार करन चलेगो जलद आशीर्वाद। तो पेल फेरी बापूर कडे जाधव साहेब आता आतो। तो ये आणि किशन चव्हाण सोबतेर माई येतो आणि से जुने लोक चले गए। वो हमारे सरपंचरो पिताश्री रामराव भाऊ, रामराव ध्यान वो नळे रेतो तो हमें मा। तो असे कर्तबगारी करगे जे मामारो कार्य छ, ए मामा रे पेटो मळावा घर ठालो दिसावा। भाई, भाई। ए मामा रे पेटो मळावा घर ठालो दिसावा। ए नगरीर माई, ए मळायेर माई, आणि मामा दिसाय नाही। जो आज देशेर माई हिंडेवाळो जेर जिल्हा तालुकार माई नाम, आणि वैजनाथ दादा सोबतेर माई, आणि मुंबई तनी जेरो, आणि इठल नाईक, इठल नाईक, इठल, इठल, सर्व इठलच राहू। तर ओरे सामती आणि मामार आणि मोठ बेटी सविता नंदकुमार आडे रे सामती 101 रुपया सप्रेम भेट देणगी, हमारे मंडळीन आशीर्वाद। ए मामा रे बेटो माळावा घर ठालो दिसावा। ती बेटी तार गोतवडा तार भतीज हरिभाऊ नेहमी सोबतेर माई रेतो तो। आणि ए मामा रे सारू आळी कोनी नगरी सुनी वाटच आणि हसे पै पामणाच आणि तोन भेटेनाच मामा कत धुंडा नामकरण मेलन चलेगो आणि से दुनियाम जायवाळाच जगेर माई नाम करगो। ए प्रेमेरा बोलाणो जगे माई नामा। ए अमर कीर्ति धामेरो धामा। काई मामान बळद पाळेरो नान, हम भजनेला 85, 86, 87 भीम तोन कळतोय। आणि ओर बळदेर जोड म्हणजे आणि भगतसिंग मामा हमारे बाबा दमाईरे पिताश्री मोहन मामा वो काही जोड र आणि वो बळदेर जोड हमारो नी पटरमेन लाव। मामा ई राजकारण स्वस्त धान्य दुकान बी तहसील पंचायत समिती तो वर्षे घरी नाही जरा आणि जिल्हा परिषद येसे आणि नेहमी पारडगाव म्हणता हिंडा बळद बी पाळेरो नान सारी नाम किरण चलेगो आणि जेर जगेर माई नाम जेर कछ वेगो वेगो जगेर माई नाम, वेगो वेगो जगे माई नाम किरती वेगी गातो बाबा। वेगो वेगो जगे माई नाम किरती वेगी गातो बाबा। हमारे हरिभक्त पारायण भीमराव महाराज, कट्टर सेवा भायारो भक्त याडी जगदंबारो मंगळवारी उपास करेवाळो, पौर्णिमारे दान होमेर माई नारायण नाकेवाळो, ओरे सामती 21 रुपया। समाधानी। ओन कर्तव्य रच, ओन कार्य करू लागच। हा। आणि जो मामारो आज जिल्हा तालुकार माई महाराष्ट्र जुने पुढारी से ओळख, तरुण पुढारी से ओळख, आणि प्रेमेर बोलणो, भस्कर मुंडे माईती वायता शब्द कोनी काढो, सेन लेन चालेवाळो, आणि असे त्राम जीवन बितावो, आणि आज 15 फेब्रुवारी, ई जे कार्यक्रम सृष्टी तांडेर माई, तर नामकरण चालतो आणि मरण जीवतो रेसरणार नाम, जन्म सुरू होतात आणि नाम लियो नाम। मामा चलेगो, रामराव बापू चलेगो। आणि ए जगेरो राजा महान तपस्वी रामराव बापू समाज तारे सारू झुरच। आज जो पौरादेवी आणि 700 कोटी संजय भाऊ दे दिनो, बाबूसिंग बापू आणि जो भारतेर माई पेलो कृपा राम मंदिर बी अंग्रेज काय अर्जुन भाऊ। पौरादेवीरो बांधकाम भारतेर माई पेले क्रमांकेर ऊपर आणि रामराव बापू।